हेलो जी, राम राम सारा ने और स्वागत है आपका हमारे एक बार नए व्लॉग में फिर से। तो भाई, आज हम जानेंगे कि हमारे जो हरियाणा में है, वहाँ माता की धोक लगती है। तो भाई, वो क्या क्या प्रोसेस होता है और कैसे क्या होता है। तो भाई, कोई थक हार के सोण लाग रहे थे, कोई किम्मे करे था, और भाई, उड़े एक पिटाई भी बहुत ज़बरदस्त लड़ाई माची थी। तो भाई, सबसे पहला मैंने कर लिया पूड़िया की तैयारी, क्योंकि जो गुलगुले ले लो चाहे पूड़े ले लो, एक चीज़ तो माता धोकी जाया करे। प्रसाद वगैरह रह गए वे अलग, तो एक सीधा दिया करे, जैसे आटे का और गुड़ का। तो भाई, यो मैंने अपने पूड़े पाड़े जिसे भी मन्ने आवे थे, उसे तार तूर कर ने हम चले गए रोहतक बुद्धो माता धोकण, यानी ये बुधवार को धोकी जाती है। तो भाई, यहाँ पर सारे जो नारियल, चुनरी, सिंगार वगैरह थे, वो मम्मी ने ले लिए थे। तो भाई, उसके बाद यहाँ बहुत ज़्यादा भीड़ थी। और भाई, हमने पुलिस वाले तो कई बार बोली कि भाई, छोटे बच्चे हैं, जान दो हमने, लेकिन वो क्या ना जान दे थे, पूरा ग्रुप इकट्ठा हो रहा था। भाई, एक प्रेग्नेंट लेडी थी, वा उनने अंदर जान दी। तो भाई, पूरे रोले होकर ने फिर हम, एक भला आदमी था, उसने हम बीच में तो बाड़ दिए। फिर भाई, हम उड़े ते दर्शन दर्शन करके आ गए। फिर भाई, यो आती हाण किसी का पापा लिया आया गुजिया, मीठी होया करे, बाकी मैंने वो खाई कोना। और फिर भाई, हमने लाग गई थी भूख, फिर हमने बना लिए थे नमकीन चावल। फिर भाई, जो रविवार वाली, संडे वाली रात होवे है, उसने मैं फिर तैयार हो ली अपना पीलिया पालिया ओढ़ कर ने, क्योंकि फिर बुध ने या रोहतक वाली बुद्धो माता धुक्या करे। और भाई, रविवार यानी सोमवार को हमारी या गुड़गामे वाली शीतला माता धुक्या करे। तो भाई, फिर हम आ गए थे गुड़गामे, हमने पार्किंग मिल गई थी और बिना पार्किंग कटवाए मिल गई थी। तो हम हो गए बहुत राजी। उसके बाद भाई, जो या छवि थी, इनका कोई जानकार मिल गया था, क्योंकि यहाँ बहुत भीड़ थी। मेरे ख्याल में तो 4-5 घंटा बिना दर्शन होने पॉसिबल ही नहीं थे क्यूकरे भी। तो भाई, ये सारे प्रसाद प्रसूद हैं और सबके माँ अपने दिखण लाग रहा है। पूड़े भाई, किस किस ने पसंद है, कमेंट में ज़रूर लिखियो। किस किस ने पसंद है, किस किस ने बनाने आवे हैं, यो भी लिख दियो भाई। फिर उसके जानकार ने हमारी मदद करी बहुत, क्योंकि छोटे छोटे बालक थे और उनका वो कोई खास से जानकार था। तो उसने हमारे सीधा डायरेक्ट दर्शन कराने की जिम्मेवारी ली। फिर उस तै हम मिले थे आड़े इस रूम में। इस रूम में हम बैठे, थोड़ी देर हमने रेस्ट करा, क्योंकि गाड़ी में चल कर आ रहे थे। फिर उड़े ती चल कर आए हम रूम ते ही, तो फिर भाई, आड़े उसने पानी प्याया, गंडे का जूस प्याया। भाई, रात ने भी गंडे के जूस वाले, आइसक्रीम वाले, क्योंकि नवरात्र थे, नवरात्र में इतनी भीड़ आवे, इतने माता धोकण आवे हैं, कोई गठजोड़े की, कोई अपने बच्चियां की। तो भाई, फिर आड़े इन कमरे के बाहर निकलते ही ये सब सोण लाग रहे थे, क्योंकि थक हार के शायद आ रहे थे, ये बस वगैरह तो आ रहे थे। तो इनने बस वास का टाइम अपना सुबह का देखना था, तो उससे पहले ये अपने सोची भाई नींद काढ़ लिया। फिर भाई, ये सो सा गए थे। हमने जो हमारा एक्स्ट्रा सामान था वो आड़े धर दिया, और जो ज़रूरी ज़रूरी था वो अपना हम लेके चल पड़े। उसके बाद भाई, हमने आड़े देखा कि प्रसाद और ये जो उड़े भीतर मंदिर में चढ़ाए रखे हैं, इन आड़े ला कर धर देवे हैं। और भाई, जिसी ऊपर यो जाल दिखे थमने, यो है वो लाइना आली, जिसमें जो लाइन में लाग रहे हैं। और जो हम ये नीचे खड़े हैं ना, ये सारे हम वीआईपी आले हैं, मतलब जिनकी कोई जानकारी है, उन्हें सीधे डायरेक्ट दर्शन कराए दिए जावे हैं। और भाई, जाल आले में अगर हम फंस जाते तो भाई, बालका का तो बुरा हाल होना ही होना था, साथ में म्हारा भी होवे। ये हम वीआईपी आला की भी पूरी पूरी भीड़ थी, क्योंकि इतने पुलिस वाले और इतने ठेके लेने वाले के नरे जानकार आवे थे कि भाई, जिस जिस ने अपना जानकार था, वो सब अपने आप आड़े ते ले आए। या भाई, मेरी गैल अंग्रेजन, कदे कोई खुजा, कदे कोई खुजा, पर भाई, सब धोरे फोन था, तो हम टेंशन फ्री होकर जो किते खुजा, उस धोरे साइड ते भी फोन मार कर जब बुला ला थे हम। उसके बाद भाई, फिर हम पहुँच गए दर्शन करण। ये जो भाई, ये आड़े ये माला मूला बनाने लग रहे हैं, उस साइड जो लाइन दिख रहे हैं, वे लाइन आले हैं, हम इधर ते वीआईपी आले हैं। हमने डायरेक्ट दर्शन उरेन तक करवा दे हैं, वे बिल्कुल सामने ते आवे हैं। और भाई, माता रानी की चकाचौंध इतनी थी, क्योंकि सोने की मूर्ति बन रही थी और वह चमके इसी ढाला थी, उसके अच्छे तै मैं दर्शन नहीं करान पाई। देखो, सामने दिख रही होगी आपने। तो भाई, उसकी वो चकाचौंध है ये, तो भाई, दिख नहीं पा रही, वो ब्राइटनेस ज़्यादा हो गई, चमक, तो इस वजह से साफ दर्शन नहीं हो पाए। पर भाई, बहुत अच्छा लग गया, माता रानी इतनी सुथरी लागे थी, बहुत प्यारी लागे थी। फिर भाई, आड़े धक्का मुक्की पूरी थी, फिर हम पाछले दरवाजे ते सीधे बाहर काढ़ दिए। धक्का मुक्की कसूते गजब आली थी, बालकां का रो रो कै नै बुरा हाल था, पर म्हारे बालकां नै म्हारी सही साध दी ना, तो ये किते जाती ए भूंडे रोण लाग जाया करैं। ये किसू के पापा नै अर काका नै कंध्या पे बिठा राखे थे दोनों जणे, अर तो फेर ये राजी हो रहे थे। अर म्हारा छोटे आला तो जय जयकार लगाता चाल रहा था। यो भाई मुंडन हॉल है, कई जणे जो आड़ै शीतला माता पे जिनकी मानता हो है, वे मुंडन कराया करैं बच्चा का, जो फर्स्ट टाइम जो बाल कटवाया करैं, तो वो मुंडन हॉल था यो। अर तालाब भी था आड़ै, तालाब हमने देख्या कोना क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा थी। फिर भाई मैं यो अपनी पोज पाज बनाण लागी, वीडियो बनाण लागी। आड़ै ढोल नगाड़े बजाण आले थे अर भाई दान मांगण वाले भी थे, पर हमने एक आधे तै ए दिया, ना तो हमने ना दिया। अर भाई जगह जगह गाण बजाण आले भी बैठे थे। फिर हम लिकड़ आए बाहर। भाई यो ऊपर लाइन दिखे है थमने, यो जाल सा बन रहा, इस जाल से में थी, जै हम इसमें फंस जाएं, म्हारा तो 4-5 घंटे के बिना नंबर नहीं आवे। यो एक पुल सा बना राख्या है और जिके चुकरदे तै बंद है ताकि बालक बुलक पड़े कोन्या। तो भाई इसमें फंस जाते तो भाई म्हारा नहीं नंबर आणा था। ऊपर तो छवि की तबीयत खराब, छवि की माँ की तबीयत खराब। तो भाई चलो बढ़िया हो गया, जानकार मिल गया और म्हारे दर्शन बहुत अच्छे तै हो गए। माता रानी सब पे अपनी कृपा बनावे। यो भाई एक काली माता का रूप लेकर एक बहरूपिया आ रहा था और बालक इनने देख कर राजी हुए थे और यो दान मांगण लाग रहा था। और भाई हमने इसकी वीडियो बना ली। आड़े भी भाई सब अपने रेस्ट रूस्ट करण लाग रहे हैं। कोई माता धोक के जुकर कईयां का मानता होया करे के भाई आड़े हमने खाणा खाणा होया है करे। अर तो भाई ये वो खाण लाग रहे हैं। अर भाई जोत बात लगाण का किते मतलब धर्म नहीं था, इतनी भीड़ थी। एक जगह ए किसू की दादी ने लगाई थी और किते हम नू के नू धर आए। उसके बाद भाई फिर हम दर्शन करके नै चाल पड़े हैं चौराहे आली माता के। दो माता के यहाँ दर्शन होवे हैं, एक शीतला माता के, एक चौराहे आली माता के। तो भाई ईब जाण लाग रहे हम चौराहे आली माता के साइड। अर भाई प्रसाद की चूंदड़ियां की इसी सुथरी टोकरी सी सजा रखी थी। यो एक छोरा भाई हेलो गाइस करे था, मैंने दोबारा कैप्चर करा, भाई ईब बोल तू, फिर वो अच्छे तै मैंने कैप्चर करा। तो इसने बोल्या हेलो गाइस, तो भाई भाई के राम राम ले लियो सारे जणे। उसके बाद भाई आड़े माला चुंदड़ी, माला गुट्ठी, बालकां के गुब्बारे और बेरा ना के के अटरम सटरम सारे भाई जो मेला में होया करें वे धरे हैं। और भाई मेला में आइटम तो घणे हो हैं, पर हमने न्यू लाग्या करे मेला में और के पाणा है, बस ये माला गुट्ठी पाणी है। कौन कौन न्यू सोचा है, लाइक कर दियो, कमेंट कर दियो। और भाई ये निशान भी थे काली माता के, क्योंकि काली ये चुंदड़ी चढ़े थी और शीतला माता उन पर लाल चुंदड़ी चढ़े थी। और भाई आड़े ये बालकां के खिलौने खलौने आगे एक साइड में, तो भाई नू कर राख्या था, कई कई दुकान कट्ठी एक चीज़ की थी, ताकि भाई एक जगह पे सबने मिल जावे। और भाई माहौल पूरा माता के उसमें खो रहा था भक्ति में। और भाई कई जने मतलब एक आधी तो भाई इतने भूंडा श्रृंगार करके आ रही थी, मैं नू सोचूं भाई इतनी गर्मी में क्यूकर चाले है या इतना श्रृंगार करके ने। और भाई कोई आण लाग रहे थे, कोई जाण लाग रहे थे। फिर हमने ले लिया माता के सैनक का सामान। फिर भाई सैनक सुनक दे के ना, अर ये भाई आड़े मतलब छोटे छोटे पिग लेकर, पिग का छोटा स्मॉल साइज से लेकर बिग साइज के पिग थे यहाँ। शायद ये बलि देने के लिए थे, इनमें बंद कर राखे थे। और जिनकी जैसे मन्नत पूरी हो जा या फिर किसी ने बोल राखी हो, तो उनके ये दिया करे अपने भाई बजट के हिसाब ते बलि देवे हैं। पर भाई मन्ने या बात थोड़ी सी अच्छी कोना लागी, किस किस ने ना लागी, कमेंट कर दियो। क्योंकि भाई किसी भी जीव की हत्या करना म्हारे हिंदू धर्म में वैसे तो कति गलत माने जावे हैं, पर बेरा नी भाई काली माता पे नू कहे भी चढ़े हैं, बेरा नी भाई हम तो कदे यो करा नी। जय माँ मसाणी चौराहे आली। तो भाई या म्हारी काली माता आगी, चौराहे वाली। लेकिन भाई आड़े भी कति आखर भीड़ थी, इनमें तो कति पैक हो रहे थे। तो हम सोचे भाई बाहर ते दर्शन कर ल्यां, वे भीतर तो होने, वे बाहर तो होने। तो हम बाहर ते दर्शन करके अपने जोड़ के ना हाथ, म्हारे बालकां ने भी जोड़ लिए। और फिर अपने उल्टे आण लागे तो भाई एक लुगाई थी चोर, उसने दूसरी लुगाई का मंगलसूत्र तोड़ लिया, जो फिर गैला आ रही थी उनने वा भूंडी तोड़ी कति गेर कने। आड़े भाई ये सैनक सुनक देवे थे, आड़े या एक काली माँ का रूप ले रही थी बहरूपणी, और भाई अपना दान दून मांगण लाग रही थी, झाड़ा लगाण लाग रही थी। अर तो भाई शीतला माता में एक बार जरूर जाके देखियो। और भाई के मैं हेल्प चाहिए तो मेरे धोरै फोन मार लियो। बोलो जय माता दी और कमेंट में जय माता दी लिखणा कति मत भूलियो। ठीक है, राम राम भी सारयां ने।